नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। भाषा, कला, संस्कृति दक्व कःघाना। शहरनिसें गां गांया सः थ्वय्‌का वइगु। नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया छिगु थ्व रेडियो उपत्यका खः। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति ज्वनापिं, उदाय् झीपिं, तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालिपि, ताम्राकार, शिखराकार व सिन्दुराकार, बनिया व शिलाकार, गुफो स्वां स्वापी। बढिजा अनेक, छेँ जक मखु, दय्‌कामि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजनय् समाज गुंगू स्वाया माथें। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। समुदाय निंतिं सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकल सकल न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। थुगु उदाय् सः ज्याझ्वःया 229गूगु ब्वसं। अवश्य नं थौं उदाय् सः ज्याझ्वःया झीसं 229गूगु ब्व छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर लिसे न्यना वयाच्वनादीगु थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग, रेडियो उपत्यकाया बय्‌बय् जुयाच्वंगु सामाजिक सञ्जाल फेसबुक पाखें प्रत्यक्ष रूपय्, अले radioupatyaka.com.np यानाः हलिंन्यंक हे थुगु ज्याझ्वः छितः छकलं हे न्यनाच्वनादीगु ज्याझ्वः खः। ज्याझ्वः उदाय् सः धाःसा उदाय्‌तय्‌गु प्रचार यायेगु, उदाय्‌तय्‌गु खँ ल्हायेगु, उदाय्‌तय्‌गु सकतां खँ न्ह्यब्वयेगु आजु कयाः उदाय् समाजं ताःईनिसें उदाय् समाजया ख्वाःपाःगु कथं न्ह्यब्वया वयाच्वंगु ज्याझ्वः थौं झीसं 229गूगु थ्यंकेत ताःलाःगु जुल। अवश्य नं छिकपिनिगु साथ, सल्लाह, सुझाव थुकथं न्ह्याबलें दयावन धाःसा झीसं थुगु ज्याझ्वः ताःईनि तक निरन्तर रूपं न्ह्याकेगु वचन नं बियाच्वनागु जुल। उदाय् समाजया ख्वाःपाःगु कथं न्ह्याना वयाच्वंगु थुगु ज्याझ्वलय् छिकपिनिगु नं छुं कथंया राय सल्लाह सुझाव दुसा जिमित छ्वया हयादीत इनाप यासें न्ह्याबलें थें ज्याझ्वः शुभारम्भ यायेपाखे वने छपु न्ह्यइपु अले यइपुगु म्ये ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। थ्व म्ये निं सकलें उदाय् सः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं न्यनामि भाजु मय्‌जुपिनिया भिं उसाँय्‌या कामना यासें थ्व म्ये छिकपिनि हे निंतिं ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। अथें ला छंगु रूप बांला, रूप बांला। उकिसनं छंगु मन बांला, मन बांला। जुइगु न्हिलिगु खँ ल्हाइगु छं, खँ ल्हाइगु छं। झन बांला मैचा झन बांला, झन बांला मैचा झन बांला। अथें ला छंगु रूप बांला, रूप बांला। उकिसनं छंगु मन बांला, मन बांला। जुइगु न्हिलिगु खँ ल्हाइगु छं, खँ ल्हाइगु छं। झन बांला मैचा झन बांला, झन बांला मैचा झन बांला। अथें ला छंगु रूप बांला, रूप बांलाः। अझ हे उलाः मतःसां गुलि जक बांलाः व मिखा। हे सिन्हः नं छाय्‌कादी ला कि छु, खालिगु छंगु व सिन्चा। जिं थें छन्त माया याइम्ह, मनंनिसें हे थः नाला काइम्ह, दइ मखु सुं हे स्वमैचा, दइ मखु सुं हे स्वमैचा। अथें ला छंगु रूप बांलाः, रूप बांलाः। थ्व 2:53 गूलिइ 53गू म्ये धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनिगु न्ह्याकामि बिकेन तुलाधर। थौं उदाय् सः ज्याझ्वःय् झीसं 229गू ज्याझ्वः छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः धाःसा त उदाय्‌तय्‌गु म्हसीका, उदाय्‌तय्‌गु खँल्हाबल्हा, उदाय् व्यक्ति नाप सम्बन्धित जूगु, उदाय् समुदाय नाप सम्बन्धित जूगु बुखँत ज्वनाः उदाय् गतिविधिया रूपय् छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सःया आः धाःसा झी न्हापांगु ब्वय् थ्यने धुंकूगु दु। न्हापांगु ब्व धाःसा थौं झीसं छिकपिन्त छगू बाखं न्ह्यब्वयेत्यनागु जुल। बाखं धाःसा त न्ह्यइपुगु, यइपुगु बाखं जुइ, लोक बाखं नं जुइ फु, थें विभिन्न कथंया बाखं नं उदाय् सः मार्फत इलय् ब्यलय् झीसं न्ह्यब्वये वयाच्वनागु जुल। थ्व हे झ्वलय् थौं झीसं उदाय् समाजया प्रचार प्रसार छ्याञ्जे भवानी तुलाधरं च्वयादीगु बाखं वय्‌कःया सलय् वय्‌कलं ब्वनाः झीत न्यंकेत्यंगु जुल। झासँ थौं वय्‌कःया सलय् भवानी तुलाधरं च्वयादीगु बाखं उदाय् समाजया प्रचार प्रसार छ्याञ्जेपाखें न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्व। पूमवंगु म्हगस। सुथंनिसें आशा देवीया मन चंचं धाः। छेँ छक्कां रंग पाकाच्वंगु नं क्वहय् चाइन। भचा भचा ल्यं दनिगु खनाः आशा देवी ज्याकःमिपिं याकनं सिधय्‌के माल धकाः हालाच्वन। छेँ न्यंकं यचुपिचु याये ज्याय् नं न्ह्यानाकाच्वन। थथे आशा देवीलि लिमलाः फमलाः ज्या यानाच्वंगु खनाः जःलाखःलापिन्सं आशा देवीयात न्यनाच्वन। छेँय् ब्याहा न्याः ला कि छु? लिसलय् आशा देवीया ख्वालय् न्हिलास्वः तयाः धयाच्वन, अँ, अथे हे धायेमाली का। उबलय् लाक्क हे रंग पानाच्वंम्ह मर्स्यां आप क्यों इतना खुश है धकाः न्यना हल। आशा देवी झन कतं पिकाये थें यानाः हाल, छिमि बाज्या जिमि अमेरिकाय् च्वनाच्वंम्ह काय् थौं थ्यंकः वइ धकाः मस्यू ला छं? आशा देवीया लिसः न्यनाः रंग पानाच्वंम्हय्‌सिनं झन हाय्‌के थें धाःबलय् ला, तो हमें मिठाई कब खिलाओगी ले? ज्या याइम्ह मर्स्याया खँ न्यनाः आशा देवीया तं क्वलाः थें जुल। अले न्हिला न्हिला धाल, ज्या जिं मयासें जि नाप जवाःसवाः यानाच्वनी। जिं न हे नकेनि, काय् ला वय्‌के ब्यु। आशा देवीया राजकुमारयात स्वागत याये थें थः काय्‌यात स्वागत यायेत तसकं हे बांलाक तयारी यात। छेँ ला बचा हाकःगु जूसां यचुसे पिचुसे च्वनाः तसकं हे चितिके खनेदत। आशा देवीया अझ नं लुमंसे वंनि। 12 दँ न्ह्यः तक नं गुलि दुःख सियाः जीवन हनेत संघर्ष यानाः काय् छम्हय्‌सित योग्यम्ह यायेत तन मन धन फुकागु खः। काय्‌यात धाःधाःथाय् वनेत धाक्व माक्व ध्यबा म्वः ह्वले थें ह्वलाः खर्च यानाब्यूगु खः। मां अबुया तःधंगु इच्छा धइगु हे मस्तय्‌त भविष्य ताःलाका बीगु बांलाःगु बिचाः खः। उकथं हे आशा देवीं नं तःधंगु आशा यानाः काय् संकल्पयात देशं पिने ब्वंकीगु निंतिं छ्वल। काय्‌यात छम्ह सक्षम योग्यम्ह मनू दय्‌केगु वया तातुना खः। थौं व हे काय्‌या संकल्प 12 दँ लिपा नेपाः वइगु। काय् वइगुलिं आशादेवीया लसताया खुसिबाः वयाः लबु दनाच्वन। खतु, आशादेवीया इहिपाः यानाः 10 दँ लिपा तिनि संकल्प दुगु खः। तर काय् 8 दँ मदुनिबलय् हे दुर्भाग्यवश आशादेवीयात भाःतं वाना थकल। खय्‌त ला अबलय् सकसिनं वयात भाःतया छ्यं न्ह्यः वःम्ह धकाः धाइगु। अथेसां वाक्क छिनाः सह यानाः काय्‌यात ब्वलंकल। वयागु दुःख वं हे जक स्यू। मेपिन्सं मस्यू। साघाःया क्वखं मस्यू, छाय्‌धाःसा क्वखं ला क्वात्तु मत्तु जक क्वाइ। स्याःचाः ला क्वखं छु सी? सा हे जक सी। आशादेवीं नं दुःख पीडा सह यानाः संकल्पयात आखिरय् सक्षम हे यानाः त्वःतल। संकल्पयागु थःगु क्वखं पिहां वयाः ताय्‌तिति यासांनिसें वं गुलि दुःख सिल, उकिया ल्याःचाः हे मदु। धायेगु खःसा अबलय् आशादेवीयात नये त्वनेत तकं धौधौ, थपाय् धुंगु संसारय् व याकःचा। थःत अज्याःगु दुःख जुयाच्वंगु इलय् सुनानं छं छुं धन्दा काये मखु धकाः छसः धकाः सः थ्वय्‌कः आश्वासन मब्यू। थःछेँ, थःछेँया जःपिं, दाजुकिजा, तताकेहेँपिं दु। इमिसं न्ह्याक्व हे सम्पत्ति दुसां वइत सुनानं करुणाया मिखां चाय्‌काः गुबलें हे मस्वः। म्ये छम्ह क्वःदःसा सकलें थः, म्ये क्वःमदःसा सकलें कतः जुइगु थासय् थःत मजुइबलय् सुं दइ? थः ज्यूसा धकाः ग्वाः ग्वाः मनूत वइतिनि। थःत मजुइबलय् सुं नं दइ मखु। छु याये, थ्व संसार थथे खः। उकिं आशादेवीयात उगु ईया बाखं न्ह्यःने तान्‍दा प्याखं ल्हू थें जक ल्हू वयाच्वन। तिर्र तिर्र फोन वःगु सलं आशादेवी झसंग वन। संकल्पं फोन याना हःगु जुयाच्वन। काय्‌यागु फोन वःगुलिं लसतां तिंन्हुल। अले नापलायेम्ह नं पिपिच्याना वल। लसतां जाःगुलिं अय्‌थय् व छुं हे धाये मफुत। संकल्पं हे फोन हे धयाहल। मां, जि याउँक नेपाः थ्यना, जि थन छगू होटलय् दु। नापलायेत झासँ, जि होटलय् पिने पियाच्वने धयाः होटलय् मां व थाय्‌बाय् नं कना हल। आकाझाकां बिचाः हे मयानागु कथं काय्‌या थुगु खँग्वलं आशादेवी छकलं आकाशं कुचु वंम्ह थें जुल। अपाय्‌जिक छेँय् बांलाक सुचुकुचु यानाः लसतां भय् बियाच्वंम्ह आशादेवीया ख्वाः छत्तुं आमैया चां थें खिउँयाच्वना वल। अले वयागु नुगः उखेलाः थुखेलाः मदय् वन। वयात ला थ्व न्ह्यलय् कि ज्वलय् धयाथें जुल। अय् याये थय् याये मल। अय्‌नं मांयागु नुगः ला खः। अज्याःगु मभिंगु मखुगु छुं हे मनय् मतसे सह यानाच्वनेगु शक्ति दु। मांया नुगलं धयाच्वन। लिबाक थ्यंगुलिं सायद जितः दुःख जुइ धकाः होटलय् च्वंगु जुइ का। थज्याःगु मतिइ तयाः वं थःगु मनं त्याकल। काय्‌नं छाय् तप्यंक छेँय् मवसे होटलय् नापलाः वा धाःगु जुइ धकाः कौतूहलतां वया नुगः च्वतुमतु स्वाःगु नं मखु। अय्‌सां तबि काय्‌यात नापलायेगु तःधंगु इच्छां काय्‌नं धाःथाय् होटलय् नापलाः वन। धात्थें संकल्प होटलय् पिने च्वनाः मांया लँपु स्वयाच्वंम्ह जुयाच्वन। लिपा काय्‌म्ह होटलय् छगू क्वथाय् मांम्हेसित दुत यंकल। तःदँ लिपा काय् नापलाःबलय् आशादेवीया मिखाय् लसताया खुसिबाः वल। काय्‌या मायां घय्‌पुनाः चुप्पा चुप्पा नयाः छ्यं हे पित्तु पियाच्वन। थौं तिनि जिगु म्हगः सफू वनीन धकाः मतिइ तयाः काय्‌यात घय्‌पुनाच्वन। काय्‌यात नापलायेबलय् थःम्हं न्हापा दुःख स्याःगु जूगु खँ, थःत मेपिन्सं नागःतुगः यानाः हेमातिं मिखां कुति स्वयाः जूगु आदि इत्यादि खँ दक्व ग्वःफसं पुइके थें पुइका यंकल। वया मन हे हलुका जुयाः याउँसे च्वन। पलख लिपा छम्ह भुयुचा मिसां हे क्वथां पिहां वल। वयात खंबलय् आशादेवी ला तसकं हे अजू चाल। संकल्पं थः मांयात क्यनाः भुयुचा म्हसीका बिल। धाल, "She is my mom." संकल्पं थुलि धायेवं उम्ह भुयुचां ल्हाः निपां प्यब्वंकाः ज्वजलपा यात। अले काय्‌म्हं मांम्हेसित स्वयाः धाल, "मां, थ्व छिमि भौ खः। थ्व नापं हे जिं इहिपाः यानागु, छितः क्यनेत हे जिं ब्वना हयागु।" काय्‌या खँ बिचरा आशादेवीया व याये थ्व याये मन्त, छु याये छु याये जुल। काय्‌म्हं हे भौ धासेंलि असुकित यायेगु ला खँ हे मन्त। अले आशादेवीं काय्‌यात स्वयाः धाल, "नु सा, अय्‌लाः छेँ वने।" संकल्पं धाल, "मां, थ्वयात झीगु छेँय् हये मल्वः। वयात झीगु छेँय् छुं हे लकस मिलय् मजू। अय्‌जुयाः जक जिं मांयात भौ नापलाकेत होटलय् हयागु खः। जिपिं ताःईया लागि वयेगु नं मखु, झिन्हु निं जक च्वनेगु जुइ।" थौं हन्चा पोखरा टिपय् वयात चाःहीत वने मानि। लिपा हाकनं वय्‌काजिपिं। आः हाकनं अन वने दक्व मिलय् याये मानि। थुबलय् लाक्क होटलय् छम्ह कर्मचारी दुहां वयाः धाल, "सर, छिगु उडान पाय्‌छि स्वता इलय् खः नि।" होटल कर्मचारीया खँ न्यने धुंकाः आशा देवीयात अन छगू मिनय् थें च्वने मन मदया वल। अथे च्वनाच्वने हानं मछिं थें ताया वल। काय्‌यात अमेरिका वल कि बांलाक इहिपाः यानाबी धकाः भचा तकं क्वःछिउ धुंकूगु खः। तर वया थज्याःगु म्हगस दक्व भताभंग यानाः पूमवनाबिल। अले तसकं झ्यातुगु मनं नं निराशया सास फिनाः लिहां वये त्यंम्ह आशा देवीयात संकल्पं धाल, "आसे आसे मां, छि झायादीगु खःसा छितः धकाः थ्व हलंज्वलं हयागु दु, ज्वना झासँ।" तर आशा देवीं बीत्यंगु हलंज्वलय् मिखा छपुलं नं थ्यंक हे मस्वसे मिखा जाय्‌क ख्वबि थाहां हाय्‌काः नुगः तसकं क्वतुकाः लिफः तक हे मस्वसे अनं फरक्क फहिलाकथं थःगु छेँपाखे ख्वख्वं लिहां वल। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना भवानी तुलाधरजुयात। वय्‌कलं बाखं ब्वनाः झीत ग्वाहालि यानादिल। वय्‌कलं च्वयादीगु बाखं सिक्क न्ह्यइपुगु, यइपुगु जुल धइगु आशा भलसा नं जिं कयाच्वनागु जुल। अवश्य नं वय्‌कलं थुकथंया बाखं निरन्तर रूपं च्वया वने फयेमा, थुकथंया साहित्य ख्यलय् वय्‌कःया पलाः च्वन्ह्याना वने फयेमा धइगु कामना यासें आः धाःसा ज्याझ्वलय् झी बचाःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थुगु वाःया उदाय् बुखँ गतिविधिया रूपय् ज्वना वयेगु जुइ। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। बाखं दबू, लोक बाखं व आधुनिक बाखं न्यनेगु छगू दबू। थ्व बाखं दबुलिइ झीगु जःखःया घटना हनातःगु बाखं न्यनेगु कनेगु दबू, बाखं दबू। छम्ह छम्ह मनू छगू छगू तप्वंगु सफू खः, गुलिं बाखं, गुलिं प्याखं, गुलिं चिनाखँ। मनूतय् जिन्दगीया थीथी पक्षय् बाखं ब्वनेगु, बाखं न्यनेगु ज्याझ्वः बाखं दबू। रेडियो उपत्यकाया छगू साहित्यिक दबू, बाखं दबू। न्यनादिसँ, न्यंकादिसँ, झी सकसिया दबू, बाखं दबू। वाःपतिकं हरेक शनिबार न्हिनेसिया 1 त्यात्या इलंनिसें 2 ता ई तक शान्तराज शाक्यलिसे। बाखं दबू। ग्रान्डी अन्तर्राष्ट्रिय अस्पतालले आफ्नै अत्याधुनिक पिसिआर ल्याबमा नमुना परीक्षण गरिरहेको र हालै बिरामीको सुविधाको लागि घर घरमा पुगेर स्वाब कलेक्सन सेवा सुरु गरेको जानकारी गराउँदछौँ। थप जानकारीको लागि मोबाइल 9801202535 मा सम्पर्क गर्नुहोस्। साथै विदेश जाने सबैको लागि मान्यता प्राप्त पिसिआर टेस्ट पनि गरिन्छ। Grande International Hospital, providing best of care with compassion. मेरो सुपर कति प्यारो, अरू पनि होला राम्रो, तर पनि मेरै सुपर प्यारो। पहाड हेर, ओहो, तराई कति सुन्दर हाम्रो। बाधा भने कति हो, कति हो, त्यसैले सुपर स्प्लेन्डर प्यारो। घाम लागे हुन्छ धुलो, पानी परे हिलो मैलो, त्यसैले त सुपर स्प्लेन्डर नै प्यारो। सबैलाई सुहाउँदो हिरो स्प्लेन्डर नै प्यारो। हामीमा छ हिरो, हामीमा छ हिरो। रेडियो उपत्यका। न्ह्याकुसे बचाःगु दिपा धुंकाः हानं छकः लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, अले जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सःलय् आः धाःसा झी निक्वःगु ब्वय् थ्यनेधुंकूगु दु। निक्वःगु ब्व धाःसा त झीसं हरेक वाःसं उदाय्‌तय्‌गु गतिविधि, उदाय् समाजं यानाच्वंगु विभिन्न ज्याझ्वःया गतिविधि, उदाय् समाज नाप आबद्ध दुगु खलः पुचःया विभिन्न ज्याझ्वःया जानकारी बीगु आजु कयाः झीसं थुगु ब्व उदाय् गतिविधि बुखँया रूपय् न्ह्यब्वये वयाच्वनागु जुल। थुकिया निंतिं बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीपिं खः सुगत रत्न सिन्दुराकार, अले बुखँ संकलन यानादीम्ह उदाय् समाजया प्रचार प्रसार छ्याञ्जे भवानी तुलाधर, अले बुखँ ब्वनाः झीत ग्वाहालि यानादीगु दु सहकर्मी पासा प्रेम हिरा तुलाधरपाखें। धाःसा थौंया बुखँ न्यनेपाखे वने ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। म्ये हालामि रबिन्सन कसाः सम्मानित। सेवा हे धर्म खः धकाः नेपाःमिपिन्सं थःत समर्पित यानाः सेवा याना वइच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् थीथी व्यक्तित्वपिन्त तकं कदर याना वइच्वंगु दु। Lions Club of Kathmandu District Head Office पाखें उच्च गुणस्तरीय व कोभिड-19 या समयलय् नं बांलाक सामाजिक सेवा यानाः जनताया सेवा याःगुया कदर स्वरूप भाजु रबिन्सन कंसाकारयात बागमती लागाया दकलय् धिसिलाःम्ह Club Secretary of the Month Award सम्मान याःगु दु। वय्कःयात उदाय् सः परिवारपाखें नं भिन्तुना देछानाच्वना। लुमंके बहःजू थौं कन्हय् भाजु रबिन्सन कसाःजुं लोकंह्वाःगु नेपाल भाषाया थीथी म्ये हालाः नं वइच्वंगु दु। कवि केशरी चित्तधर हृदयया छेँ पुनर्निर्माण याइगु। नेपाल भाषाया कवि केशरी चित्तधर हृदय व भाषासेवी मोतीलक्ष्मी उपासिकापिन्सं नेपाल भाषा परिषद्‌यात दान याना वंगु छेँ भारत सरकारया आर्थिक ग्वाहालिं नेपाल सरकार, संस्कृति मन्त्रालय व राष्ट्रिय पुनर्निर्माण प्राधिकरणपाखें नेपाल भाषा परिषद् व म्युजियमया छेँ पुनर्निर्माण याइगु जूगु दु। थुकिया निंतिं 4 करोड 75 लख 88 द्वः व 441 तकाया ठेक्का सम्झौता जूगु दु। पुनर्निर्माणया निंतिं राष्ट्रिय पुनर्निर्माण प्राधिकरण व ठेकेदार डिआरजेबीया धर्मरत्न महर्जन दथुइ इन्ताक व नेपाल भाषा परिषद्‌या प्रतिनिधिया उपस्थितिइ सम्झौता पत्रय् हस्ताक्षर जूगु दु। वंगु 2072 सालया वैशाख 12 गतेया तःभुखाचं परिषद्‌या छेँ च्वने मजीक क्षति जूगु खः। परिषद्‌या भवन व म्युजियमया निर्माण दत्यां क्वचाइगु खँ धाःगु दु। लुमंके बहःजू, कवि केशरी चित्तधर हृदय तुलाधर व मोतीलक्ष्मीपिन्सं थुगु हे न्यतया छेँय् जीवनभर च्वनाः साहित्य साधना यानावंगु दु। लुमंके बहःजू, वय्कः चित्तधर हृदय नेपाल संवत् 1102 तछलागाः 3 खुन्हु दिवंगत जुयादीगु खः। वरिष्ठ सितारवादक तारावीर सिंहया जहान मन्त। नेपाः व विश्वय् तकं प्रख्यात जुयाः नेपाःयात संगीतया माध्यमं विश्वय् तकं गौरव तयाः वयाच्वनादीम्ह वरिष्ठ सितारवादक तारावीर सिंह तुलाधरया जहान मय्जु संघहेरा तुलाधर असार 29 गते सोमबाः सुथय् मदुगु खः। मदुम्ह तुलाधरया दाह संस्कार लुतिया कर्णदीपय् व हे दिनय् वज्रयान विधिकथं राजेन्द्र वज्राचार्यजु पुरोहित जुयाः मदुम्हया चिरगंम्ह काय् सितारवादक देवेन्द्र वीर सिंह तुलाधरं श्राद्ध यानाः मि तःगु खः। मदुम्ह मय्जु तुलाधर अन्तर्राष्ट्रिय ख्यलय् तकं नांजाःम्ह सितारवादक सत्येन्द्र वीर सिंह तुलाधर, सितारवादकपिं अमृत हेरा, पद्म हेरा स्थापितपिनि नं ममतामयी मां खः। सितार वादनया ख्यलय् वय्कःपिन्सं आपालं योगदान याःगु दु। मदुम्ह तुलाधरं वरिष्ठ सितारवादक तारावीर सिंह तुलाधर नाप वंगु 2077 साल पुस 9 गतेया न्हि ज्याजंक्व यानादीगु खः। थुगुसी न्यत तुलाधर समितिं हनीगु। न्यत तुलाधर समितिपाखें दँय्दसं न्यत तुलाधरया छगू तगिंनिसें स्नातकोत्तर तह विद्यावारिधि तक ताःलाःपिं ब्वनामिपिं जंक्व दँ पुले धुंकूपिं ज्याथःजःथिपिन्त हनेगु सिरपाः, छात्रवृत्ति व विशेष हःपाः बीगु ज्या याना वइच्वंगु दु। थुगुसी उकथंया ज्या न्ह्याकीगु सीदुगु दु। थुकथं हनेगु ज्याझ्वः दुगुलिं न्यत तुलाधर त्वाःया ब्वनामिपिन्सं थः ताःलाःगु तगिंया ल्याःपौ, दसिपौ व थःगु पासपोर्ट साइजया किपा, अले जंक्व दँ पूपिं ज्याथः जिथिपिनिगु जातःया किपा व पासपोर्ट साइजया थःगु किपा छपा थ्व हे वइगु नेपाल संवत् 1141 दिल्लागा सप्तमी, विक्रम संवत् 2078 साल श्रावण 16 गते शनिबारया दुने न्यत तुलाधर समितिया ज्याकुथिइ थ्यंकादीत इनाप याःगु दु। नापं विशेष हःपाः व जेहेन्दार छात्रवृत्तिया निंतिं नं इलय् हे नां दुथ्याकादीत नं समितिं इनाप याःगु दु। न्यत तुलाधर समितिया ज्याकुथि शनिबार पतिं सुथसिया 10 ताः इलंनिसें चालीगु जूगु दु। काष्ठकलाविज्ञ जोगरत्न सिन्दुराकारया दीपंकर बुद्ध मूर्ति काष्ठकलाया ख्यलय् नं तसकं प्रख्यात जुया वइच्वंगु दु। थुकथं काष्ठकलाया ख्यलय् थःत जीवनभर पानादीम्ह यतखाबहाः निवासी मदुम्ह भाजु जोगरत्न सिन्दुराकार नं छम्ह खः। काष्ठकलाया ख्यलय् यतखाबहाःया ब्लक दय्केगु थाय् धाल कि स्वनिगलय् नांजाःगु थाय् खः। उगु इलय् छापाय् चित्रत तयेमाल धाःसा सिँया ब्लक दय्काः छापय् यायेमाःगु प्रचलन दइच्वंगुलिं उगु ईया आपालं सफू वा पत्रपत्रिकाय् वय्कःया ब्लक छापय् जुयाच्वंगु खने दु। समाजसेवी भाजु जोगरत्न सिन्दुराकारं थनया शोभा भगवती लिक्क कर्णदीपया जीर्णोद्धार नं यानादीगु खः। वय्कलं 2036 साल माघ 1 गतेया 12 दँया सम्यक महादानया झ्वलय् तत्कालीन जुजु श्री 5 महाराजाधिराज वीरेन्द्र वीर विक्रम शाहदेव सरकारयात भुइख्यलय् थम्हं हे दय्कादीम्ह सिंयागु श्री दीपंकर तथागतया मूर्ति छगू नं देछानादीगु खः। वय्कःया थीथी काष्ठकलाया दसित मध्ये थ्व नं छता खः। थौंकन्हय् थुगु श्री दीपंकर तथागतया मूर्ति लाय्कू हनुमान ध्वाखाया दरबारया संग्रहालयस तयातःगु दु। बाखं च्वमि केशरमान ताम्राकार सम्मानित। विदेशय् च्वनाः नं नेपाल भाषा साहित्यया विकास यायेगु ज्याय् थःत पाना वयाच्वनादीम्ह बाखं च्वमि एवं भाषासेवी केशरमान ताम्राकारयात वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेशनपाखें सन् 2021 मे 29 शनिबारया दिं लिडरशिप एक्सिलेन्स अवार्डपाखें सम्मान याःगु दु। मरु सतःयात महानगरपालिकाया मेगु 1 करोड। ताम्राकारतय्गु परम्परागत त्वाः मरु त्वालय् अवस्थित जुया वइच्वंगु सम्भवतः विश्वया हे छगू ज्वः मदुगु सतःया रूपय् स्थापित जुयाच्वंगु मरु सतः पुनर्निर्माण यायेगु ज्या अन्तिम चरणय् थ्यंगु दु। थुगु मरु सतलय् मरुया ताम्राकारतय्गु तःचतं गुथिया पुजाया ज्या नं यायेमाःगु परम्परा दइच्वंगु दु। विश्वचर्चित मरु सतः दय्केगु निंतिं येँ महानगरपालिकां काष्ठमण्डप पुनर्निर्माण समितियात मेगु 1 करोड तका दां अनुदान बीगु ज्या याःगु दु। थ्व नापं यानाः मरु सतः दय्केत येँ महानगरपालिकां ब्यूगु अनुदानया दां 11 करोड 50 लाख तका थ्यंगु दु। थ्व स्वयाः न्ह्यः स्वक्वः यानाः 18 करोड तका दां बी धुंकूगु सीदुगु दु। येँ महानगरपालिकाया प्रमुख विद्यासुन्दर शाक्यं मरु सतः दय्केत काठमाडौं महानगरपालिकां आर्थिक अभाव मजुइकेत थुकथं ग्वाहालि याना वइच्वंगु खः। थुगु मरु सतः 12 करोड तकां दय्केगु लक्ष्य तइतःगु खःसा क्वःछिनातःगु इलय् हे थुकिया उलेज्या जुइगु सीदुगु दु। मरु सतः नापं येँया गुंगू थरया उदाय्‌त तसकं हे परिचित जुयाच्वंगु दु। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधर, अले बुखँ च्वमि व संकलन यानादीपिं सुगतरत्न सिन्दुराकार व भवानी तुलाधरज्यूयात। वय्कःपिन्सं बुखँ च्वयाः ग्वाहालि झीत गु यानादिल, वय्कःपिं निम्हय्सितं यक्व यक्व सुभाय् लिसें बुखँ ब्वनादीम्ह सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधरयात नं यक्व यक्व सुभाय् देछासें छगू इनाप जिं छिकपिन्त यानाच्वना। छिकपिनिगु नं छुं कथंया बुखँ उदाय् सः मार्फत थुइकेगु मन दुगु खः, उदाय् सः मार्फत धायेगु मन दुगु खःसा जिमित स्वापू तयादिसँ। उकिया निंतिं छिकपिन्सं उदाय् समाजया ज्याकुथिइ वनाः स्वापू तयादिल धाःसा उकिया जानकारी जितः वइगु सुचं छिकपिन्त बिसें आः धाःसा भचा हाकः दिपापाखे वने। दिपा धुंकाः थुगु वाःया उदाय् व्यक्तित्व ज्वना वयेगु जुइ ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। बाखं दबू लोक बाखं व आधुनिक बाखं न्यनेगु छगू दबू। थ्व बाखं दबुलिइ झीगु जःखःया घटना हनातःगु बाखं न्यनेगु कनेगु दबू बाखं दबू। छम्ह छम्ह मनू छगू छगू तप्पंगु सफू खः, गुलिं बाखं, गुलिं प्याखं, गुलिं चिनाखँ। मनूतय् जिन्दगीया थीथी पक्षय् बाखं ब्वनेगु, बाखं न्यनेगु ज्याझ्वः बाखं दबू। रेडियो उपत्यकाया छगू साहित्यिक दबू बाखं दबू। न्यनादिसँ, न्यंकादिसँ, झी सकसिया दबू बाखं दबू। वाःपतिकं हरेक शनिबार न्हिनेसिया 1 ता इलंनिसें 2 ता ई तक शान्तराज शाक्यलिसे। बाखं दबू। ग्रान्डी अन्तर्राष्ट्रिय अस्पतालं थःगु हे अत्याधुनिक PCR ल्याबय् कोरोनाया नमुना परीक्षण याना वयाच्वंगु दु। आः वयाः बिरामीया सुविधाया निंतिं छेँय् छेँय् वनाः स्वाब संकलन सेवा नं सुरु याःगु जानकारी बियाच्वना। थप जानकारीया निंतिं मोबाइल नम्बर 9801203535 य् स्वापू तयादिसँ। नापं विदेशय् वनीपिन्त PCR टेस्टया मान्यता प्राप्त दुगु नं जानकारी बियाच्वना। Grande International Hospital, providing best of care with compassion. जहाँ जहाँ गए पनि बाटो जस्तो भए नि छोड्दिन साथ तपाईँको। जस्तै बाधा आए पनि, किनकि म हिरो एक्सपल्स हुँ। तपाईँको जोस हुँ, तपाईँको हर इच्छाको म बलियो साथ हुँ। सधैँ तपाईँको, किनकि म हिरो एक्सपल्स हुँ। Off-road adventure. एडभेन्चरमा रमाउनेको पहिलो रोजाइको बाइक, जसमा छ 18.4 HP engine, dual purpose tyre र रियर मोनोसक प्रविधि। हिरो एक्सपल्स 200, हामीमा छ हिरो। रेडियो उपत्यका। निकः खुसि बचा हाःगु दिपा धुंकाः हानं छकः लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सःया आः धाःसा झी लिपांगु ब्वय् थ्यनेधुंगु दु। लिपांगु ब्व धाःसा त छिकपिन्सं स्यू हे जुल। झीसं हरेक वाःसं छम्ह उदाय् व्यक्तित्व ब्वनाः वय्कःपिन्सं समाजय् यानाच्वंगु योगदानया चर्चा, वय्कःपिन्सं थःगु जीवन काछि यानाच्वंगु विभिन्न ज्याखँया खँल्हाबल्हा, अले वय्कःपिन्सं छु छु कथंया ज्या गुगु कथं यानाच्वंगु दु, व फुक्क गतिविधि नाप खँल्हाबल्हा यायेगु आजु कयाः छम्ह उदाय् व्यक्तित्व न्ह्यब्वयेगु आजु कयाः झीसं थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। थ्व हे झ्वलय् थौं झीसं उदाय् समाज मिसा पुचःया छ्याञ्जे सबिता स्थापित नाप झीसं खँल्हाबल्हा ब्याकेगु जुल। वय्कःया बारे खँ ल्हायेमाःसा वय्कः मिसा पुचःया छ्याञ्जे जुयाः समाजय् योगदान ब्यूगु कथं वय्कः न्ह्याः वनाच्वंगु यक्व दँ धुंकूगु दु। लिसें वय्कः प्रोफेसर कथं नं न्ह्याकादी। 24 वर्ष तक पद्मकन्या कलेज लिसें लैनचौर कलेजय् नं 7 दँ तक ब्वंकाः थःगु जीवन होम साइन्स ब्वंकेगुलिइ फ्यानादीम्ह व्यक्तित्व खः। थौं झीसं वय्कः नाप थ्व हे होम साइन्स धइगु छु खः, अले लिसें होम साइन्सया दुने लाःगु न्युट्रिसन पोषण, झीसं थःगु दैनिक जीवनय् पोषणयुक्त खाना नयेमाः धइगु कथंया खँल्हाबल्हा वय्कः नाप ब्याकूगु जुल। लिसें थ्व कोरोनाया महामारी जूगु हुनिं वय्कःयात नं कोरोना ल्वचं काये धुंकाः कोरोना नाप वय्कलं गुकथं ल्वानादिल, कोरोनायात गुकथं वय्कलं त्याकादिल, अले कोरोनायात वय्कलं गुकथं अनुभव यानादिल धइगु विषयसं नं खँल्हाबल्हा ब्याकूगु दु। झासँ थौंया व्यक्तित्व सरिता स्थापित नाप जूगु खँल्हाबल्हा न्यनेपाखे वने। ज्याझ्वःया दकलय् लिपांगु ब्व कथं ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। दकलय् न्हापां छितः लसकुस यानाच्वना थुगु उदाय् सः ज्याझ्वःया 220गूगु ब्वसं। यक्व यक्व हे सुभाय् बिज्ञानजी, जितः थौं उदाय् सःलय् क्वचा चाहिँ नवाना बीत चाहिँ नि गु छिं जितः लसकुस यानादिल, उकिया लागि यक्व यक्व हे सुभाय् देछानाच्वना। थौं झीसं छम्ह उदाय् मिसा व्यक्तित्व न्ह्यब्वये खंगु जुल। छि ला ताःईनिसें उदाय् समाजय् मिसा पुचःया छ्याञ्जे कथं नं ज्या याये धुंकूगु दु, ज्या यानाच्वनागु दु थुगु अवस्था। थौंकन्हय् कोरोना लिच्वलय् झी छेँय् च्वनाच्वनेमाःगु दु। छिगु दैनिकी कोरोना चाहिँ गय् कथंया असर छिगु जीवनय् लानाच्वंगु दु, छिगु दैनिकी थौंकन्हय् गुकथं न्ह्याः वनाच्वंगु दु, खँल्हाबल्हा अनं। आः थौंकन्हय् चाहिँ दकलय् तःधंगु चाहिँ नि मुख्य हे चाहिँ नि कोरोना यानाः झी सकसितं हे तसकं हे थाकुयाच्वंगु दु हला। एकदमै थ्व ल्वय् तसकं हे ग्यानापु। आः छम्हेस्यां मेम्हेसित यक्वसित हे सरे जुइपति चाहिँ नि ल्वय् खः। थ्व उकिं झीसं एकदमै सतर्क जुयाच्वनाच्वनेमाः धइगु चाहिँ नि खय्‌त ला आः सकसिनं थुकियापति रेडियोलय् अथवा चाहिँ सकस्यां छम्हेस्यां मेम्हेसित धया नं च्वंगु दु, एकदमै एडभर्टाइज नं यानाच्वंगु दु। तर थ्व कोरोना जूगुलिं यानाः जिपिं नं खास चाहिँ नि पिहां मवना। खय्‌त ला जितः नं चाहिँ नि कोरोना चाहिँ नि उखुन्हु जुल। जितः नं कोरोना थिल। छु छिं न्ह्यथनादिल, छितः नं कोरोना जुल धाल। व कोरोना जूगुलिं अवस्था गथे ताल? छिं चाहिँ गय् कथं अनुभूति यानादिया? छाय्‌धाःसा यक्व मनूतय्‌त कोरोना जूगुलिं चाहिँ मनोबल क्वहां वइगु, कोरोना जूगुलिं थाकु धइगु। छितः न्हापांगु खुसि जूगु कोरोना लगे जूगु खः कि लिपा सेकेन्ड भेरिएन्ट कोरोना लगे जूगु खः? इखे बारे छकः कनादिसँ। जितः चाहिँ नि थ्व सेकेन्ड भेरिएन्ट यक्व मनू जितः अखुन्हु थ्व लच्याति न्ह्यः चाहिँ नि जूगु खः। खय्‌त ला जि चाहिँ नि पहिला द चाहिँ नि चिकिचा भतिचा चाहिँ नि म्ह झ्यातु थें जक जुल। सुरुं ला द छुं हे जू मखु। जितः चाहिँ नि कोरोना जूबलय् सुरुं चाहिँ नि जितः भचा भचा ज्वर वल ला। अले बहनी जूबलय् भचा यक्व हे ज्वर वल। आः झीसं साधारण ज्वर धकाः चाहिँ च्वनागु, तर थ्व कोरोना धइगु चाहिँ नि मेमेगु पति थें मखु, तसकं हे थ्व चाहिँ नि थाकु चाहिँ नि जुयाच्वन खनी। आः मजूतले जक खः मेपिन्त कोरोना जुल, उइतं जुल, उइतं जुल धाःगु न्यना। थ्व चाहिँ नि गय् थें धकाः चाहिँ थाकु, थाकु धाःगु जक न्यना। तर थःत जुल धाःपिं सीकि थ्व कोरोना धइगु चाहिँ नि गुइतक चाहिँ नि थुकिं झीत चाहिँ नि शरीरय् चाहिँ नि एकदमै कमजोर यायेगु जुयाच्वन खनी ला। अले थुकिं यानाः चाहिँ नि थःगु मनोबल नं तसकं हे क्वहां वनीगु, एकदमै चाहिँ नि आः जितः जि हे मखुत ला, गय् जुइ ला धइगु चाहिँ नि तसकं तसकं हे चाहिँ नि अथे जुल। अले व इलय् दुने, जस्तै छितः कोरोना जूगु इलय् चाहिँ यक्व मनूत चाहिँ झीसं म्हस्यूपिं उदाय्‌त नं चाहिँ मदयाच्वंगु इलय् चाहिँ छि चाहिँ उबलय् गय् कथं अनुभव यात? छितः नं कोरोना जुल का, जि नं अथे जितः नं छुं जुइ ला धइगु ग्याः छिकु आः दत? एकदमै का। उकिं यानाः चाहिँ नि जितः तसकं हे थाकुगु खः। सुरुं चाहिँ नि ज्वर वःबलय् चाहिँ नि अपाय्सकं मेपिं थःपिं हे एकदमै थः रिलेटिभ्सत चाहिँ नि मन्त धाःगु चाहिँ नि खँ न्यना हला। जिं चाहिँ नि दकलय् तःधंगु ला, जिं सुरुं सुरुं जिं फेसबुक नं स्वया का ला। फेसबुक नं स्वया, टिभी नं स्वया हला। अले थ्व सित, व सित र व इलय् यक्व हे मनूत चाहिँ नि मदय् वंगु खन। उकी मध्ये नं थःथितित नं मन्त धाःगु चाहिँ नि खँ न्यनाबलय् का जितः नं छुं जुइन ला, द नं तसकं हे जुल ला, गय् जुल थें धकाः तसकं हे ग्यात। अले अय् जूबलय् द थन चाहिँ नि मस्तय्सं नं आः टिभी व फेसबुक चाहिँ नि स्याना छ्व, छं मोबाइल स्वये मते धकाः धाल। धात्थें जिं चाहिँ नि मोबाइल नं मस्वया, अले चाहिँ नि जिं टिभी नं मस्वया, जिं न्हिं न्हिं द्यःया नां कया, न्हिं न्हिं चाहिँ नि थ्व बुद्धयापट्टि झी परित्राण पाठ याना हला। अले अथे चाहिँ नि जिं चाहिँ नि व भन्तेपिनिगुपट्टि बाखं न्यना, न्यँ न्यँ, द्यःया न्यँ न्यँ, न्हिं न्हिं अय् यायां जितः चाहिँ नि थःत मनोबल चाहिँ नि भतिचा चाहिँ नि थाहां वल। अले व बाहेक चाहिँ नि एक्सरसाइज याना हला। न्हिं न्हिं चाहिँ नि क्वथाय् दुनेसां नं, क्वथां पिहां वने मजिल, क्वथाय् दुनेसां नं 10-15 मिनेट घरि स्वयाः चाहिँ नि जिं एक्सरसाइज याना। अले व बाहेक चाहिँ थुके चाहिँ नि भतिचा सासः ल्हायेबलय् भतिचा थाकु थें जुयावनेगु याना। अले व झी चाहिँ नि अक्सिमिटर चाहिँ नि स्वयेबलय् भतिचा अक्सिजन क्वहां वन ला धकाः थःथम्हं तुं भतिचा चाहिँ नि ग्याः थें चाहिँ नि जूबलय्, अले अथे जुइसातकं थःम्हेस्यां चाहिँ आर्टिफिसियल चाहिँ नि रेस्पिरेसन चाहिँ नि यायेगु चाहिँ नि यक्व हे कुतः याना। अप्वः मनूतय्सं छु धाइ धाःसा नि, झी उदाय् सः रेडियो प्रोग्राम जुल, अथवा झी न्ह्याकेगु मेगु मेगु ज्याझ्वलय् नं कोरोना संक्रमित जूपिं मनूत नाप खँ ल्हायेबलय् सामाजिक सञ्जाल जिं स्वयेगु त्वःता, सामाजिक सञ्जालं जितः यक्व हे थाकुल, सामाजिक सञ्जालं यानाः चाहिँ जिगु चाहिँ इम्युन शक्ति निसें कयाः जिगु आत्मबल घटे जुल। थ्व अनुभव चाहिँ छिं नं उकथं अनुभव यानादीगु मला, सामाजिक सञ्जाल स्वयेबलय् मेमेगु स्वयेबलय् का जितः नं अथे हे, अय् कथं ग्याःचिकु चाहिँ छिं नं अनुभव जुल का मला। ग्याःचिकु नं जू, थ्व सामाजिक सञ्जालय् स्वये मज्यू ला मखु, गुं गुं चाहिँ नि बांलाःगु नं दु। गथे कि उके चाहिँ नि व चाहिँ नि आर्टिफिसियल रेस्पिरेसन यायेगु डाक्टरतय्सं गयां बांबांलाःगु खँ त ला धयाच्वंगु दु। अज्याःगु नं स्वया जिं, व स्वये मज्यूपट्टि मखु, अज्याःगु नं स्वया, तर चाहिँ नि गु चाहिँ नि उके चाहिँ नि गु चाहिँ नि सिउ थथे जुल, सास्ती नउ, अय् अय् खँ तइबलय्, व स्वयेबलय् थःत चाहिँ नि भचा मनोबल ला घटे जू, पक्का खः का। आः नं समाजय् छु धाइपिं मनूत दःसा थ्व कोरोना छुं हे मखु, कोरोना छुं जुइ मखु धकाः अय् धारणा दुपिं मनूत यक्व दनि, छाय्धाःसा वय्कःपिन्त कोरोना लगे मजूनि, वय्कःपिन्सं व अनुभव याये मखंनि। अय्‌पिन्त छिं छु धाइ, कोरोना दु खः कि मखु? खः। एकदमै थ्व चाहिँ नि जिं स्वयेबलय् थ्व मिले मजू। जुइ धुंकाः तिनि सीके, जिं नं पहिला पहिला चाहिँ नि कोरोना जुइबलय् चाहिँ नि थ्व अपाय्सकं मछि चाहिँ थःत चाहिँ नि अथे जुइ ला धकाः चाहिँ जिं बिचार मयाना। द नं तसकं मछि ला जू मखु। अय्नं नं जितः भतिचा जक, न्यान्हुखुन्हु जक ज्वर वलं हे चाहिँ नि जितः चाहिँ नि गय् थाकु थें फिलिङ जुल धाःसा चाहिँ नि थ्व यक्व हे सासः ल्हाये थाकुया, एकदमै चाहिँ नि भेन्टिलेटरय् तयेमाःपिं, व सासः ल्हाये थाकुपिन्त ला गय् जक अनुभव जुल जुइक ला। उकिं चाहिँ नि थ्व साधारण चिज मखु। दक्वस्यां झीसं थुलि सम्झे जुइमाः कि ल्वय् जुइ स्वयाः न्ह्यः मजुइकेगु लागि चाहिँ नि यक्व हे कुतः यायेमाःगु आवश्यक दु। धाये थ्व चाहिँ छिगु कथं खँ ल्हायेगु खःसा कोरोनायात ख्याये मज्यू, सावधानीपूर्वक झीसं आः गु सरकारं धयाच्वंगु दु, मास्क, सेनिटाइजर तयाः वनेगु, हुलमुलय् मवनेगु, म्वाःमखं पिहां मवनेगु, थ्व खँय् चाहिँ झीसं बिचाः यानाः थःगु दैनिक जीवनय् चाहिँ अवलम्बन यायेमाः अवस्था चाहिँ दु का। एकदमै आवश्यक दु। व बाहेक नं चाहिँ नि मेगु छता नये त्वनेगुलिं नं नसा त्वसाय् नं झीसं एकदमै बांलाक चाहिँ नि झीसं स्वयेमाः आवश्यक दु। थौंकन्हय् थ्व नसा त्वसा नं चाहिँ थ्व मास्क तयाः जुइ, व बाहेक नं झी चाहिँ थःगु शरीर बल्लाकेमाल, झी शरीरय् दुने च्वंपट्टि इम्युनिटी पावर चाहिँ नि बल्लाकेमाः तसकं हे आवश्यक। अच्छा, थ्व ला छितः ला झन ग्वाहालि जुइ नि। छि ला ताःईनिसें विगत 24 वर्ष पद्मकन्या कलेज, 7 वर्ष लैनचौर कलेजय् होम साइन्स ब्वंकादी धुंकूगु अवस्थाय् चाहिँ छगू पोषणयागु खँ नं होम साइन्सय् लाः वइ। ब्वंकीगु हिसाबं थ्व थःगु जीवनय् नसा त्वसा गुकथं नयेमाः अथवा ल्वचं कःबलय् पोषण तत्व गुकथं ग्रहण यायेमाः धइगु खँय् ला यक्व ग्वाहालि जुइ नि। छिं गय् कथं अनुभव यानादी? हजुर, व चाहिँ नि जितः एकदमै ग्वाहालि जूगु दु। छाय्धाःसा जिं ला थःथम्हं नं स्यू जुल, मखु ला, भचा भचासां स्यू जुल, अथवा चाहिँ नि थ्व सकसिनं नं सीकेमाः तसकं हे आवश्यक। छाय्धाःसा झीसं खयेत ला न्हिं न्हिं नयाच्वनागु दु, जा, केँ, तरकारी दक्वं नयाच्वनागु। तर गुगु खानाय् चाहिँ नि गुलि गुलि पोषण दु, छु छु नःसा चाहिँ झीत चाहिँ नि इम्युनिटी पावर बढे जुइ, अथवा चाहिँ नि झीके चाहिँ नि ल्वय् नाप ल्वायेगु शक्ति, इम्युनिटी धइगु व ल्वय् नाप ल्वायेगु शक्ति चाहिँ नि बढे जुइ। उकिया लागि झीसं चाहिँ नि नसा त्वसायात चाहिँ नि एकदमै बिचाः यायेमाः। उकिं झीसं फचिं फक्व प्रोटिन यक्व दुगुपट्टि खाद्य वस्तु चाहिँ नि नयेमाः तसकं हे आवश्यक खः ला। आः थ्व प्रोटिन धइगु छुके छुके दु, गय् दु धइगु नं झीसं भचा भचासां सीकेमाः ला। दक्व चिज खयेत ला झीसं न्हिं न्हिं जा, केँ, थ्व कोरोना जुया जक मखु, मजूनिबलय् नं झीसं चाहिँ नि थुकेत इम्युनिटी बढे जुइगु किसिमपति खाद्य वस्तु चाहिँ नि एकदमै नयेमाः झीसं। अले जक चाहिँ झीगु शरीर बल्लाइ। यदि शरीर बल्लात धाःसा झीसं व कीत चाहिँ नि ल्वाना चाहिँ नि पिछ्वये फुपति चाहिँ नि शरीरय् दुने चाहिँ नि बढे मजुइ चाहिँ नि शक्ति चाहिँ नि प्राप्त याये चाहिँ नि छु धाःसा इम्युनिटी पावर खः। आः झीगु शरीरय् ला दुहां वनाच्वने फु कीत मखु ला। आः व की चाहिँ नि शरीरय् चाहिँ नि वृद्धि जुया वल धाःगु तिनि झीत चाहिँ नि ल्वय् जुइ ला। अथे दुहां वने तुं हे झीत चाहिँ नि थ्व ल्वय् जुइ मखु। उकेत चाहिँ नि घ्वाना पिछ्वये हे फत धाःगु। उकेया लागि चाहिँ छु ले धाःसा झीगु चाहिँ नि नसा त्वसाइत चाहिँ नि यक्व हे बल्लाके माःगु चाहिँ नि आवश्यक खनेदु ला। उकिं झीसं चाहिँ नि इम्युनिटी बल्लाइ धाये मात्रं चाहिँ नि गय् ले धायेबलय् आः झीसं प्रोटिन दु, प्रोटिन जक मखु कि आः ला, खेँ, थ्व दक्वं ला प्रोटिन नाप चाहिँ नि प्रोटिन दु जुल ला। उकी मध्ये नं गेरागुडी। गेरागुडी धइगु चाहिँ तसकं माः, गथे कि चाहिँ झी बुबः धाइ नि ला। बुबः चाहिँ नि तसकं हे बांलाःगु प्रोटिन युपति जुल। उकी मध्ये नं झोल पदार्थ दय्काः उकेत चाहिँ नि नल धाये तसकं हे बांलाः। अझ चाहिँ नि झी व बु चाहिँ नि झी व बुबः खः, बुबःयात चाहिँ नि तुसा वय्काः उकेत चाहिँ छु धाइ, चुलि जाय्केगु। बुबःयात चाहिँ नि चुलि जाय्काः चाहिँ नल धाये उके दु प्रोटिन बाहेक नं अझ चाहिँ नि उके भिटामिन सी नं चाहिँ नि बढे जुइ। उके यानाः चाहिँ नि झीत चाहिँ नि छु जुइ ले धाःसा इम्युनिटी बढे जुइ अथवा चाहिँ नि ल्वय् नाप चाहिँ नि ल्वायेगु चाहिँ नि शक्ति चाहिँ नि बढे जुइ। उके झीसं चाहिँ नि छु याये माल ले धाःसा प्रोटिन नये माल। दकलय् पहिला चाहिँ नि झीसं ब्यालेन्स डाइट नये माः अथवा चाहिँ सन्तुलित भोजन धाइ हला। छगू शब्द छिं न्ह्यथनादिल, सन्तुलित भोजन धकाः। झीसं यक्व हे न्यना थ्व। सन्तुलित भोजनया चाहिँ मुख्य व्याख्या, मतलब खास छु खः व्याख्या धकाः व नं मथू। थौं छिं थ्व खँ न्ह्यथंबलय् ला सन्तुलित भोजन धाइ छु खः, व छकः नं व नं व्याख्या यानादिसँ। हजुर, सन्तुलित भोजन धइगु छु धाःसा झीसं चाहिँ नि नयेगु नसा त्वसालय् चाहिँ नि न्हिं न्हिं आः झीसं खय्त ला विभिन्न किसिमको खाना नयाच्वनागु दु का ला, न्हिं न्हिं जा, केँ, तरकारी, अचार झीसं दक्वं, तर उके चाहिँ नि छु धाःसा मात्रा मिले यानाः चाहिँ नि नये फत धाःसा आः झीसं चाहिँ नि जा नयेबलय् झीसं चाहिँ नि खाना गु नयेगु खः, उके चाहिँ नि झीसं नयेगु खाना चाहिँ नि पोषण चाहिँ नि प्राप्त जुइ का ला। उके चाहिँ नि झीसं चाहिँ नि कार्बोहाइड्रेट, प्रोटिन, फ्याट, मिनरल, भिटामिन धइगु चाहिँ नि थ्व दक्वं तत्व मिले यानाः चाहिँ झीसं नये फत धाःसा झीत चाहिँ नि माःगु चाहिँ नि ब्यालेन्स डाइट चाहिँ नि प्राप्त जुइ का। आः झीसं चाहिँ नि न्हिं न्हिं नयेबलय् चाहिँ थ्व दक्वं वनाच्वंगु दु। जा चाहिँ नि कार्बोहाइड्रेट जुल हला, केँ धइगु चाहिँ नि झी बुबः जुल, केँ जुल। अय्‌गुलिं चाहिँ नि प्रोटिन दइ, अथे चाहिँ नि ला, अय्‌गुलिं नं प्रोटिन दइ हला, ला जुल, खेँ जुल, उके नं प्रोटिन दइ, अथे चाहिँ भिटामिन धइगु चाहिँ तरकारीत गुलि यक्व तरकारी नल उके चाहिँ भिटामिन चाहिँ नि दइ, अथे चाहिँ नि अले चाहिँ झीसं चिल्लोत व दक्वं नयाः चाहिँ न्हिं न्हिं मिले यानाः चाहिँ नल धाःसा चाहिँ नि उकेत चाहिँ नि उके झीत चाहिँ नि माःगु चाहिँ नि पोषण चाहिँ प्राप्त जुइ, उके यानाः कि झीत चाहिँ नि शरीरयात नि स्वस्थ बने याइ का ला। उके चाहिँ नि झीसं चाहिँ नि छु छु खानाय् गय् दु, आः गुलिस्यां गय् धाःसा जा व केँ जक नये यःपिं नं दइ, गुम्हेस्यां दुर्व जा व जक नइपिं नं दइ। तर अथे दुर्व जा व जक नल धाये छु जुइ धाःसा झीत उके चाहिँ छु जुइ, प्रोटिन व कार्बोहाइड्रेट जक प्राप्त जुइ का ला। झीत ला प्रोटिन व कार्बोहाइड्रेट दयां मगाः, झीगु शरीरया लागि भिटामिन नं उलि हे माः। भिटामिन नं छु याइ धाःसा चाहिँ नि झीगु शरीरय् चाहिँ नि ल्वय् मजुइकेगु लागि चाहिँ नि थुके चाहिँ नि झीत चाहिँ नि छु याइ ले धाःसा चाहिँ नि झीत प्रोटेक्ट याइ ला, ल्वय् मजुइकेगु ला। उके झीसं चाहिँ थ्व दक्वं हे तत्त्वत मिले यानाः कार्बोहाइड्रेट जुल, प्रोटिन जुल, फ्याट, मिनरल, भिटामिन, थ्व दक्व हे चिज चाहिँ नि, तत्त्व चाहिँ मिले यानाः चाहिँ झीसं चाहिँ नि नये फत धाःसा उकेत चाहिँ नि ब्यालेन्स डाइट धाइ। उके झीसं न्हिं न्हिं नयेबलय् चाहिँ नि थ्व दक्व हे चाहिँ नि मिले यानाः चाहिँ नि नयेमाःगु आवश्यक छ। अले तिनि झीत चाहिँ नि ब्यालेन्स डाइट चाहिँ नि प्राप्त जुइ का। कोरोना जूगु टाइमय् चाहिँ थ्व छिं चाहिँ थ्व ब्यालेन्स डाइट गुलि तक अवलम्बन यानादिया, छु छु छिं भब्या दिया, ताकि थ्व कोरोना जुयाः मेपिं नं कोरोना जूगु दये फु, मेपिं नं थ्व इलय् कोरोना लगे जुयाः छिं आइसोलेसनय् च्वंच्वंगु दये फु, वय्कःपिं नं ग्वाहालि नं जुइ फु। छिं कोरोना जूगु टाइमय् चाहिँ छिं गय् गय् खाना भब्या दिया, व छकः नं धयादिउसा चाहिँ अझ कोरोना जूपिन्त, छिं आइसोलेसनय् च्वंपिन्त ग्वाहालि जुइ खः। जितः नं चाहिँ कोरोना जू थःम्हेस्यां नं स्यू हिसाबं चाहिँ नि जिं न्हिं न्हिं चाहिँ नि कोरोना जूबलय् नं मजूबलय् नं झी थ्व बुबःयात फ्वयाः उके चाहिँ नि चुलि ह्वय्काः नया, अथे चाहिँ नि व थ्व चुलि ह्वय्काः नया, व जक मखु कि चाहिँ झोल पदार्थ यक्व नया, अथे चाहिँ नि भेजिटेबलत अथवा चाहिँ झी तरकारीपट्टि विभिन्न किसिमपट्टि तरकारी दक्वं ल्वाकछ्यानाः उकेत चाहिँ नि सुप दय्काः उके नं झीत चाहिँ नि इम्युनिटी पावर चाहिँ बढे याइ। अले चाहिँ नि मेगु चाहिँ नि छु धाःसा चाहिँ नि झीसं चाहिँ नि एकदमै एक्सरसाइज नं याये माल छौ। अबलय् चाहिँ जिं एक्सरसाइज नं याना हला। अले अयो किसिमं चाहिँ झीसं चाहिँ नि दैनिक जीवनय् सुथंनिसें बहनी तक एकदमै थःके चाहिँ नि दैनिक जीवनय् चाहिँ नि कोरोना जूबलय् नं चाहिँ नि जिं चाहिँ नि छु याना धाःसा सुथय् न्हापां नं चाहिँ दन 7 कं न्याक्व खुक्व हे नया का। छक्वः जक झी न्हापा अप्वः यानाः झी पेसा नइ मखु ला, पेसा जक नया मगाः कि न्याक्व खुक्व ति हे चाहिँ नि नयेगु चाहिँ नि याना का ला। उकिं चाहिँ नि सुथय् दन 7 कं चाहिँ नि झीसं चाहिँ नि पालु तिक जुल मखु ला, दालचिनी, अले चाहिँ नि हलु, अले चाहिँ नि इमु, इमुं नं चाहिँ नि इम्युनिटी पावर एकदमै बढे याइ का। उकिं इमु जुल, व दक्व तयाः चाहिँ नि सुथय् न्हापां लः त्वनेगु का ला। व गय् धाःसा 6 बजे ति, दन 7 कं जिं चाहिँ नि 6 बजे ति चाहिँ नि व लः त्वने का ला। अले व धुंकाः चाहिँ नि 7 बजे ति जुइबलय् चाहिँ नि हानं व दुरु जुल हला। अले चाहिँ नि खेँ छगः, दुरु, अले चाहिँ नि मरि, मखु ला, अय् यानाः चाहिँ नि मिले यानाः चाहिँ नि नयेगु याना का। मरि निपा, छाय् धाःसा थ्व चाहिँ नि कोरोना जुल ला चाहिँ एकदमै शरीर चाहिँ नि कमजोर जुयावनी। उकिं गुलि फु उलि चाहिँ नि झीसं चाहिँ नि शरीरयात बल्लाकेगु लागि चाहिँ नि झीसं नयावं च्वनेमाः का। न्हापा चाहिँ नि स्वचा प्यसा नःसा चाहिँ नि थ्व जूबलय् चाहिँ न्याक्व खुक्व चाहिँ नये वनेमाः। अवश्य नं, आः मनूतय्सं छिगु खँ न्यनाः उ थें हे थःगु जीवन यापन यानाः वनी, दैनिकलय् नये धइगु आशा भलसा नं जिं कयाच्वना। आः थ्व कोरोना नाप सम्बन्धित खँ जुइगु पति जिं प्रसंग हिले। आः छि ला मिसा छ्याञ्जे कथं नं जुयाच्वंगु दु ला। मिसा पुचलय् छ्याञ्जे जुयाः ज्या यानागु अनुभव, मिसा पुचलय् छ्याञ्जे जुयाः छिं गय् गय् कथं ज्या यानादिया, मिसा पुचलय् ज्या यायेगु पति, मेगु छु छु ज्या यायेगु पति योजना दु, स्वंगू प्यंगू न्ह्यसः छकलं हे लिसः छपु बियादिसँ। मिसा पुचलय् जि आः चाहिँ छ्याञ्जे जुयाच्वनागु दत, 4-5 दँ ति हे दत, छाय् धाःसा निगू तक हे, निकः तक पहिला छकः नं जुयागु, उकिं न्हापायागुलिइ चाहिँ जि मेम्बर जक जुल, आः थुगुसी चाहिँ नि जि छ्याञ्जे जुल, कीर्ति दिदी चाहिँ नि अध्यक्ष जुल हला। आः थ्व मिसा पुचः चाहिँ नि गठन जू धइगु हे जिगु ला जिं स्वयेबलय् तसकं हे बांलाः, झी उदाय् मिसातय्गु लागि तसकं हे बांलाः। थुके चाहिँ नि विभिन्न किसिमयागु चाहिँ नि ट्रेनिङत नं जुइ, अथे चाहिँ नि एक्जिबिसनत नं जुयाच्वंगु दु। अथे चाहिँ नि आः मनूत चाहिँ नि न्ह्यःने वये मफुपिन्त चाहिँ नि गय् यानाः नवाये, गथे यानाः चाहिँ नि झी चाहिँ नि ज्या याये धइगु चाहिँ नि विषयलय् नं चाहिँ नि थुके चाहिँ नि यक्व हे चाहिँ नि खँल्हाबल्हात नं जुइ, ट्रेनिङत नं जुइ, जुयाच्वंगु दु। अले हरेक महिना चाहिँ नि वाःपतिं हरेक महिना चाहिँ नि मिटिङ जुइगु दु हला। झी दक्वं मिसापिं दक्वं अन बोर्डयापिं दक्वं चाःहिलानाः चाहिँ झीगु चाहिँ नि असनय् चाहिँ नि मिटिङ जुइ। तर आः थ्व कोरोना जूगुलिं यानाः भचा चाहिँ नि थ्व लिचिनाच्वंगु जुल। अले अय्सां नं चाहिँ नि थ्व भर्चुअल माध्यमं, अर्थात् चाहिँ झी थ्व जुमं चाहिँ नि मिटिङ चाहिँ नि जुयावं च्वंगु दु। अले थ्व उदाय् समाजय् जिं नं छुं न छुं चाहिँ नं यानागु दु। अन नं चाहिँ थ्व न्युट्रिसन सम्बन्धी अथे चाहिँ नि ट्रेनिङत नं चाहिँ नि जुयाच्वनी। आः थ्व स्वास्थ्य सम्बन्धी नं ट्रेनिङत जुयाच्वंगु दु। उके नं जिं चाहिँ थ्व न्युट्रिसन विषयलय् नं जिं ट्रेनिङ चाहिँ नि ब्यूगु दु। अथे चाहिँ नि थ्व अल्जाइमर डिजिज अर्थात् चाहिँ नि बुढाबुढीपिन्त चाहिँ नि जुइगु पति ल्वय्‌या विषयलय् नं जिं ट्रेनिङ ब्यूगु दु। अथे चाहिँ नि मेगु पति थ्व मेन्स्ट्रुएसन सम्बन्धी छगू निगू स्वास्थ्य सम्बन्धी चाहिँ नि जिं नं बियाच्वनागु दु। अथे चाहिँ नि मेमेपिं थ्व उदाय् चाहिँ नि झी तःकेहेँपिन्सं नं यक्व हे बांलाक चाहिँ नि ज्या याना वयाच्वंगु दु। गुलि चाहिँ नि झी उदाय्‌त चाहिँ नि मिसापिं थःपिं ज्या सः, तर चाहिँ उकियात चाहिँ न्ह्यःने हये मफइच्वंगु पति उकियात कयाः चाहिँ नि थ्व उदाय् समाज मिसा पुचः नं चाहिँ नि हरेक निकः स्वकः मयाक याये धुंकल झी थ्व एक्जिबिसन चाहिँ नि याःगु दु। गुलिं यानाः के नि थःपिन्सं याःगु, झी उदाय् मिस्तय्‌सं याःगु सामानत चाहिँ नि न्ह्यब्वयाः उकियात चाहिँ नि बजारय् हयेगुया लागि चाहिँ नि एक्जिबिसन सेल धकाः चाहिँ नि अयो व्यवस्था नं चाहिँ नि उदाय् समाज मिसा पुचःपाखें चाहिँ नि याना वयाच्वंगु दु। आः थ्व कोरोना जूगुलिं जक थ्व चाहिँ नि थ्व दिनाच्वंगु खः। आः मिसा पुचः गठन धाइदिल, मिसा पुचलय् गठन यानाः छगू ज्या अनुभव दु। थ्व मिसा पुचःया वास्तविक ज्या चाहिँ छु खः? गथे कि छिं धाइदिल, थ्व छगू मिटिङ यायेगु, चिचिधंगु ट्रेनिङ बीगु, उलि जक खः कि समग्र उदाय् मिस्तय्‌गु दु, दैनिक जीवन गथे जुयाच्वंगु दु, उदाय् मिस्तय्‌गु छु छु कथं ज्या यानाच्वंगु दु, उदाय् मिस्तय्‌त गुगु कथं समाजय् न्ह्यःने हये फइ, उदाय् मिस्तय्‌त चाहिँ समाजय् गुगु कथं चाहिँ अवसर बी फइ, अय् खँय् छेँय् छेँय् वनाः रिसर्च यायेगु, उदाय् मिस्तय् छेँय् छेँय् छु छु ज्या यानाच्वंगु दु, बुढियान्त गुगु कथं ज्या यानाच्वंगु दु, वय्‌कःपिनि समस्या छु छु दु, व खँय् नं सम्बोधन यायेगु कथं उदाय् मिसा पुचलं ज्या यानाच्वंगु दु, अथवा छिं ला छकः धाइदिल थें ट्रेनिङ बीगु, मिटिङ यायेगु उलि जक खः? मखु, मखु, व जक मखु। आः थ्व उदाय् मिसा पुचः चाहिँ नि दय्‌कूगु ला एकदमै बांलाः ला झी। छाय्‌धाःसा चाहिँ नि छेँय् च्वनाच्वंपिं झी उदाय्‌त, उदाय् मिस्त चाहिँ नि छेँय् नं पिहां वयेगु धयागु हे मदु का छगू। अनं चाहिँ नि पिहां वल का। उकी बाहेक नं इमि गय् छु जुयाच्वन, गय् जुयाच्वन धकाः धइगु रिसर्च नं याःगु दु ला, रिसर्च नं जुइ धुंकल न्हापा, उदाय् समाजपाखें चाहिँ नि जूगु दु। अले चाहिँ मिस्तय्सं चाहिँ नि गय् यानाः पिहां वये, जिपिं चाहिँ नि छुं हे याये मसः, न्हिन्हि छेँय् सुंक च्वनाच्वंपिन्त थ्व उदाय् समाजं यानाः चाहिँ नि मिस्तय्त चाहिँ नि न्ह्याः वये, थ्व उदाय् समाजं चाहिँ नि यानाः चाहिँ नि छिमिसं नं नवायेमाः, थथे यायेमाः, थःपिसं फुपति, छिमिके चाहिँ नि दुपति चाहिँ नि गु चाहिँ नि इमिके दुपति चाहिँ नि ट्यालेन्ट खः, व नं न्ह्यब्वयेमाः धकाः धयाः अन इमिसं नं चाहिँ नि अन न्ह्यःने वयाः चाहिँ नि ज्या स्यनीगु, अथे चाहिँ नि व जक मखु कि चाहिँ नि थ्व चाहिँ नि अनं स्यना वःगु चाहिँ नि गु चाहिँ नि ट्रेनिङत अनं ब्यूपति खः, उकियात चाहिँ नि थःम्हेस्यां चाहिँ नि उकियात नं मियाः अथवा चाहिँ नि थःपिनि लजगाःयात नं चाहिँ नि छुं न छुं चाहिँ नि थुकिं चाहिँ नि अमित चाहिँ नि एकदमै चाहिँ नि भति भति चाहिँ नि धिबा नं चाहिँ नि पावय् जुइ किसिमं नं ज्या नं चाहिँ नि जुयाच्वंगु दु, यानाच्वंगु नं दु, आःतक नं यानाच्वंगु दु। धारे, आः छिगु बारे नं खँ ल्हाये माःसा जिं ताइ दय् ला, मला जिं न्हाचः नं न्ह्यथना। 24 वर्ष ला पद्मकन्या जुल, 7 वर्ष लैनचौर कलेजय् होम साइन्स ब्वंकाच्वनागु। व अध्यापनया उपति अनुभव छकः कनादिसँ ला, गुकथं छि अध्यापनय् लगे जुल, गुकथं थ्व होम साइन्स विषय छिं चुज यानाः ब्वंकादियागु दु, थौंकन्हय् थुलिमछि दय् ला, व ब्वंकेगु ज्या थौंकन्हय् निरन्तरता जुयाच्वंगु दु कि मदु, थुकिया लिसे छकः धयादिसँ। जिखय्त ला चाहिँ नि जिं होम साइन्स चाहिँ नि आइए, बिए, एमए दक्व हे होम साइन्स विषय कयागु का ला। सुरुं सुरुं चाहिँ नि जिं चाहिँ नि थ्व विषय कायेत चाहिँ नि आः झी कलेज एसएलसी पास जुल, अबलय् ला आः भचा चिनं धुंकल नि, आः थें मखु, यक्व अय् छुं नं स्यू नं मखु। अले पासापिं चाहिँ होम साइन्स कयाः ला, जि नं कया, होम साइन्स कयाः वना हला, विषय कयाः वना। अबलय् चाहिँ नि होम साइन्स धइगु विषयलय् चाहिँ नि एमए तक हे मदु का, जम्मा बिए तक जक हे दु का ला। झी थ्व पद्मकन्या क्याम्पसय्। अले बिए तक जक दु, आः बिए तक सां नि ब्वने, आः एमए तक थ्यनीबलय् जि अन थ्यंक ब्वने फइ ला मफइ ला धकाः चाहिँ नि, पास जुइ ला मजुइ ला धइगु नं अय् नं गबलें गबलें अय् जुइ ला। अले ब्वनावं वना, अले अन चाहिँ नि जि बिए थ्यंबलय् अन एमए चाहिँ नि खोले जुल का ला। अले जूबलय् जितः बिचय् दी हे म्वाःल, जिं उके कन्टिन्यू याना ब्वना वना। अनं लिपा चाहिँ जि चाहिँ नि व सब्जेक्ट ला एकदमै चित्त बुझे जू, छाय्धाःसा न्हापा न्हापा ला मस्यू, थ्व दक्वं थें ब्वनेमाः। मेपिन्सं चाहिँ दक्वस्यां छु धाइ धाःसा, होम साइन्स धइगु चाहिँ छु ले, का छं साक्क साक्क ज्वरय् यानाः न कि धाइ का मला। छुं जि सुइसाय् यानाच्वंसां ला व होम साइन्स जूलिं चाहिँ नि सुइसः का धकाः धाइ। तर थ्व तसकं हे बिल्कुल हे मखु। होम साइन्स विषय धइगु चाहिँ नि गय् धाःसा चाहिँ नि थ्व चाहिँ नि एकदमै तःधं। आः धायेबलय् जक चाहिँ नि झीसं चाहिँ नि थ्व होम साइन्स धइगु चाहिँ नि सुइ व अछिया धकाः जक धाइ, तर थ्व मखु। थ्व चाहिँ नि छगू किसिमया चाहिँ नि गय् धाःसा चाहिँ होम साइन्स धइगु छगू किसिमया छेँयागु व्यवस्थापनया वैज्ञानिक अध्ययन खः ला। गय् यानाः छेँयात व्यवस्थापन यायेगु धइगु थुके चाहिँ नि साइन्स विषय नं वनी, म्यानेजमेन्ट नं वनी, चाइल्ड डेभलपमेन्ट नं वनी, दक्व हे मस्तय्त चाहिँ नि मचा प्वाथय् दसांनिसें मसी सिउ अवस्था तक्कया विषयलय् दक्व हे झीसं चाहिँ थुके ब्वनेमाः। अले होम साइन्सय् चाहिँ नि गय् धाःसा चाहिँ नि छेँया विषय, छेँयात झी साइन्स नं माः, माइक्रोबायोलोजी माल, अथे चाहिँ नि फिजिक्स, केमिस्ट्री, चिचा चिचा धुंक, चिचा चिचा धुंक यक्व साइन्सय् थें चाहिँ नि दक्वं चाहिँ नि ब्वनेमाः। तर भति भति चाहिँ नि थ्व साइन्स पोर्सन नं दक्व हे ब्वनेमाः। उकिं थ्व छगू चाहिँ नि होम साइन्स विषय धइगु चाहिँ नि गय् धाःसा चाहिँ नि थ्व चाहिँ नि छगू किसिमया जिं न्हाचः धया नि छेँयागु चाहिँ नि गय् यानाः व्यवस्थापन याये, छेँयात चाहिँ नि व्यवस्थापन यायेगु चाहिँ नि वैज्ञानिक अध्ययन थें च्वं का जिं स्वयेबलय्। उकिं चाहिँ नि छि ला, थ्व धाइच्वनागु इलय् चाहिँ मला, थ्व होम साइन्स ब्वंकाच्वनागु छिं 24 वर्ष दये धुंकूगु दु थ्व अवस्था चाहिँ। थौंकन्हय् थ्व विषय ब्वनीपिं मला, अध्ययन अध्यापन याइपिं मनूत गुलि तक दु, थ्व ब्वनाः चाहिँ थःगु दैनिक जीवन न्ह्याके फु अथवा आर्थिक रूपं चाहिँ थः सक्षम जुइ फु अवस्था, जस्तै इन्जिनियर जूसा छेँ दनाः चाहिँ ध्यबा कमाये फइ, डाक्टर जूसा मनूतय्गु उपचार यानाः ध्यबा कमाये फइ थें, धाये थें थ्व होम साइन्स ब्वनाः चाहिँ कमाये अथवा थुके ब्वनीपिं रुचि दुपिं मनूतय् अवस्था दु मदु, थौंकन्हय् अवस्था गय् च्वं? न्हापा न्हापा चाहिँ नि थुके पति उलि चाहिँ नि आः थ्व होम साइन्स ब्वंपिन्त ज्या याये थाकु, पिने चाहिँ नि लजगाः काये तसकं हे थाकु धइगु चाहिँ दु। तर आः वयाः थ्व तसकं हे बांलाः विषय दु। छाय्धाःसा एमएलय् चाहिँ नि स्पेसलाइजेसन धकाः दु हला। आः चाइल्डय् चाहिँ नि स्पेसलाइजेसन जुल, अथे चाहिँ नि थ्व चाहिँ नि न्युट्रिसनय् चाहिँ नि स्पेसलाइजेसन धकाः जुल। अय्जूगुलिं यानाः आः थुलि मनूतय्सं ब्वंगु दु एमएलय् ला यक्व यक्व हे चाहिँ नि थ्व ब्वं। छाय्धाःसा थुकिं चाहिँ नि लजगाः नं एकदमै बांलानाच्वंगु दु। आः थ्व नं जिमिसं ब्वंकाच्वनागु दु। उकेलय् चाहिँ नि थ्व एमएलय् ला नर्सत ला गुलि ब्वंवइ, नर्सत गु चाहिँ नर्स जुइ धुंकूपिं मनूत हे ब्वंवइच्वंगु दु। अले न्युट्रिसनया विषयलय् सीकेत चाहिँ डाक्टरत तकं ब्वंवःगु दु। थुकिं ला चाहिँ थ्व चाइल्ड डेभलपमेन्ट, न्युट्रिसन थ्व स्पेसलाइजेसन धकाः तःगु दु। अथे चाहिँ ड्रेस डिजाइनिङ जुल। ड्रेस चाहिँ आः न्हापा न्हापासा चाहिँ झी लं जक सुइगु जुल। आः व बाहेक नं चाहिँ डिजाइन, गय् यानाःसा डिजाइन याये। न्हापा वसः फीगु, आः वसः फीगु चाहिँ यक्व हे फरक जुइ धुंकल। ड्रेस डिजाइनिङ व जिं नं ब्वंकाच्वनागु दु। ड्रेस डिजाइनिङ जुल, मखु ला। थ्व चाहिँ नि दक्वं चाहिँ नि स्पेसलाइज जूलिं याना एकदमै आः थ्व लजगाः नं यक्व हे वइच्वंगु दु। हस्पिटलय् जुल, आः डाइटिसियन पोस्ट त जुल हला, डाइटिसियन धकाः नं दु। डाइट गय् याना प्लान याये, न्हि न्हि छु छु ल्वय् जूगु छं गय् गय् किसिमं खाना नये धइगु व स्पेसल नं कोर्स दु। थ्व होम साइन्स अन्तर्गतय् लाःगु जूलिं याना चाहिँ थुकिं चाहिँ नि यक्व हे आः ज्यात नं पावय् ज्या जुल, आः प्रोजेक्टपाखें नं ज्या जुल, हस्पिटलय् जुल, अथे चाहिँ नि मेमेथाय् यक्व थाय् चाहिँ नि थुकियापट्टि ज्याखँ चाहिँ नि जुयाच्वंगु दु। उकिं आः थुकिं चाहिँ नि अपाय्सक थ्व चाहिँ नि मेमे सब्जेक्ट थें खः, आः थ्व एकदमै बांलानाच्वंगु दु। स्टुडेन्टत ला थुलि दु कि मेमे विषयलय् स्वयाः नं एमएलय् ला 200, 300 स्टुडेन्टत चाहिँ नि वइच्वंगु दु। उकिं आः थ्व होम साइन्स विषय चाहिँ नि थ्व ब्वंसा नं ब्वनीबलय् एकदमै बांलानाच्वंगु दु। न्हापा न्हापा ला खः, होम साइन्स नं छुं हे ज्या दइ मखु, आः थ्व स्पेसलाइज याःगुलिं याना चाहिँ थ्व होम साइन्स चाहिँ एकदमै ज्यालगय् जू का। छेँत नं ज्यासलय् जू, थःपिन्त नं जुल, अले चाहिँ नि थ्व ज्या यायेत नं आः छत्तिं चाहिँ नि व जुइम्ह ज्या पावय् जू। अवश्य नं थौं झीसं उदाय् ज्याझ्वःया 229गू ब्वसं छम्ह मिसा व्यक्तित्व, मिसा पुचःया छ्याञ्जे अर्थात् ताःईनिसें अध्यापन यानाच्वनादीम्ह छिनाप खँल्हाबल्हा ब्याकाच्वनागु जुल। ज्याझ्वःया ई नं भाय् मलाये धुंकूगु संकेत जितः थुगु इलय् बियाच्वंगुलिं थ्व छिगु विषय नाप सम्बन्धित जुयाः जिं न्यने ल्वःमंगु। थौं उदाय् ज्याझ्वः मार्फत छितः कने मन दुगु छुं हे खँ दुसा नं लिपांगु इलय् कनादी फइ। मखु, जितः चाहिँ दकलय् न्हापां ला जिं चाहिँ नि छु धाये ले धाःसा चाहिँ नि थ्व उदाय् समाजय् जि आः मिसा पुचलय् च्वनाच्वनागु दु हला। मिसा पुचलय् जि छ्याञ्जे जुयाच्वनागु दु। गुलि नं चाहिँ नि थ्व मिसा पुचःपाखें नं यक्व हे ज्याखँत चाहिँ नि जुयाच्वंगु दु। यक्व हे झी तःकेहेँपिं गुकी चाहिँ नि गनं हे मवंसे छेँय् जक च्वनाच्वंगु झी उदाय्‌त छगू चाहिँ नि अथे च्वनाच्वंगु, छेँय् च्वनाच्वंपिं इपिं लागि नं थ्व उदाय् समाजया मिसा पुचलय् चाहिँ नि सकसितं चाहिँ नि हरेक प्रोग्रामय् चाहिँ नि भाग कयादिसँ, ब्वति कयादिसँ धकाः नं जिं छगू इनाप याये। व बाहेक चाहिँ नि मेगु छु धाःसा चाहिँ नि थ्व जि चाहिँ नि छम्ह होम साइन्सयाम्ह चाहिँ नि टिचर अर्थात् चाहिँ नि न्युट्रिसन नं चाहिँ नि ब्वंकेगु जूलिं याना सकसिनं चाहिँ नि थौंकन्हय् थ्व कोरोनाया लहर जुयाच्वंगुलिं याना थ्व कोरोना जूपिन्सं जक मखु, झी सकसिनं नं दैनिक चाहिँ नि बांलाक चाहिँ नि नयेगु त्वनेगुलिइ चाहिँ नि बिचाः याना पोषण दुगु चाहिँ नि चिज चाहिँ नि नया, व बाहेक नं चाहिँ झी चाहिँ नि ल्वय् मजुइकेगु लागि इम्युनिटी पावर बढे यायेगु लागि चाहिँ नि झीसं न्हिं न्हिं चाहिँ नि बांलाक चाहिँ नि पोषण दुगु चाहिँ नि खाद्य वस्तु चाहिँ नि नयादिसँ धकाः चाहिँ नि जिं छिकपिन्त चाहिँ नि धयाच्वना। उकिया लागि चाहिँ नि न्हिं न्हिं चाहिँ नि छेँय् च्वना दक्वस्यां चाहिँ नि बांलाक चाहिँ नि नये त्वनेगुलिइ चाहिँ नि एकदमै बिचाः याना चाहिँ नि नयादिसँ, छेँय् पिहां झाये मते, हजुर। पक्क चाहिँ नि छेँय् अवश्य नं छिगु वया कथं, छिं धयादीगु कथं फुक्कसियां व अथे हे धइगु आशा भलसा कासें ज्याझ्वःया लिपांगु इलय् छगू लिपांगु न्ह्यसः तयाच्वना। उदाय् समाजं चाहिँ बुधबार पतिकं थुगु उदाय् ज्याझ्वः धकाः न्ह्याकाच्वंगु दु। थ्व ज्याझ्वः छिं न्यना कि मन्यना, थ्व ज्याझ्वः धकाः छिगु नुगः खँ छु? न्हिं न्हिं ला न्ह्याबलें ला मन्यना, वया बुधबार मखुसा नं छिं चाहिँ नि गु थ्व फेसबुकय् नं तयातयादीगु दु, अथवा चाहिँ नि युट्युबय् नं तयादीगुलिं याना लालाबलय् चाहिँ नि सां न्यना। न्हिं न्हिं बुधबार सुथय् चाहिँ नि मलाइ जुल छाय्धाःसा जि सुथय् चाहिँ नि क्याम्पसय् क्लास नं कायेमाःगु जूगुलिं याना जि चाहिँ नि अबलय् चाहिँ नि मलाइबलय् जिं चाहिँ नि मेबलय् सां चाहिँ नि न्यनाच्वनागु दु। थ्व एकदमै बांलाःगु चाहिँ नि प्रोग्राम खः। व न्हू न्हू खँ झी चाहिँ नि उदाय्‌त जक मखु कि जिं आः स्वयाच्वना मेमेगु झी नेवाः जातितय्गु पति एकदमै चाहिँ नि न्हू न्हू किसिमं पति चाहिँ नि आः म्युजिकयु जुल, अथे चाहिँ नि मेमेपिं मनूतय्गु नं चाहिँ नि थन चाहिँ नेवाःतय्गु पति नेवाःतय्त थकायेगु लागि अथवा नेवाःतय्गु विषयलय् चाहिँ नि गु चाहिँ नि थ्व झी बिगेन भाइनं चाहिँ नि एकदमै बांलाक चाहिँ नि प्रोग्राम चाहिँ नि न्ह्याकाच्वंगु खः। थ्व निरन्तर रूपं लिपा तकं बांलाक न्ह्याना वनेमा, बांलाना वनेमा धइगु चाहिँ नि जिं छितः नं थुकिया विषयलय् चाहिँ सुभाय् देछानाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु छितः। थःगु मू ई उदाय् सःयात बियादिल। उदाय् सःया निंतिं जुम मार्फत ज्वाइन जुयाः जिमित थःगु नुगः खँ कनादिल। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना छितः। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना मिसा पुचःया छ्याञ्जे सरिता स्थापित ज्यूयात। वय्कः प्रोफेसर कथं न्ह्याःवनाच्वनादीम्ह व्यक्तित्व कथं थौं वय्कलं झीत कोरोना लगे जूसा गुकथं थःत म्हालेमाः, कोरोनायात गुकथं त्याके फइ, लिसें पोषणयुक्त खाना झीसं गुकथं नये फइ, होम साइन्स धइगु छु खः, वय्कलं थःगु अनुभव झीत कनादीगु जुल। अवश्य नं वय्कःया खँ न्यने धुंकाः छिकपिन्सं नं थुगु अनुभव ज्या वइ धइगु आशा भलसा नं जिं कयाच्वनागु जुल। नापं जिं छगू छु इनाप याये धाःसा नि उदाय् सः ज्याझ्वः मार्फत थुकथं न्ह्यब्वये माःपिं व्यक्तित्व छुकथं छिकपिनि नुगलय् दुसा उगु जानकारी जिमित बियादीत जिं इनाप इनाप यानाच्वना। थुकिया निंतिं छिकपिन्सं फेसबुक मार्फत जितः स्वापू तयादी फइ। उदाय् समाजया उदाय् सःया संयोजक भाजु ज्ञानेन्द्र तुलाधरयात स्वापू तयादी फइ। छुं नं कथंया मार्फत स्वापू तयाः उ व्यक्तित्वपिनिगु जानकारी जिमित बियादिल धाःसा वय्कःपिं नाप खँल्हाबल्हा यासें वय्कःपिन्सं समाजय् बियाच्वंगु योगदानया चर्चा प्रचार यायेगु बचं बिसें थौंया ज्याझ्वःसं जि बिगेन तुलाधर नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। लिसें थौंया कथं झायादीम्ह मय्जु सरिता स्थापितजुयात नं वय्कःया जीवन सुथं लाक लायेमा धइगु कामना यासें जि बिगेन तुलाधर थौंया ज्याझ्वःसं बाया वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। आःयात बाय्, सुभाय्, जय मांभाय्। ग्रान्डी अन्तर्राष्ट्रिय अस्पतालं थःगु हे अत्याधुनिक पीसीआर ल्याबय् कोरोनाया नमुना परीक्षण याना वयाच्वंगु दु। आः वया बिरामीया सुविधाया निंतिं छेँय् छेँय् वनाः स्वाब संकलन सेवा नं सुरु याःगु जानकारी बियाच्वना। थप जानकारीया निंतिं मोबाइल नम्बर 9801202535 य् स्वापू तयादिसँ। नापं विदेशय् वनीपिन्त पीसीआर टेस्टया मान्यता प्राप्त दुगु नं।